जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग प्रकाश। अउ अब खबर छत्तीसा म आगू बढ़थन। कोरिया जिला के भरतपुर विकास खंड के ग्राम पंचायत बहरासी म 8 बछर पहिली नल जल योजना ले बने पानी टंकी के लाभ आज तक ग्रामीण मन ल नइ मिलिस। योजना के उद्देश्य रहिस कि हर ग्रामीण के हर घर म पानी मिले, लेकिन आज भी पानी खातिर लोगन ल भटके ल पड़त हे। लाखों रुपया खर्च कर जेन पानी टंकी 8 बछर पहिली बनाए गे रहिस हे, ओमा आज तक पानी नइ चढ़िस। ग्रामीण मन के कहना हे कि पीएचई के गलत नीति के चलते पूरा गांव पानी खातिर तरसत हे। पीएचई ले भी कई बेरा शिकायत दर्ज कराए जा चुके हे, लेकिन कोनो फायदा नइ होइस। प्रशासनिक लापरवाही के चलत 8 बछर ले ओ पानी टंकी शो पीस बन के रहि गे हे। लाखों रुपया के नल जल योजना के पानी टंकी होए के बावजूद 1000 ले ज्यादा के आबादी वाला बहरासी गांव अभी तक जल संकट ले जूझत हे। ये नल जल योजना का शिकायत ऊपर तक की, अभी तक कोई सुनवाई नहीं हुआ और न लगा। पानी का तो कमी है ही है, जैसे वो बाजार मोहल्ला, मोहरा डोल, हाई स्कूल, नल तो बिछा है, बाकी पानी नहीं जा रहा है। टैंकर भी लीकेज। टैंकर लीकेज है, वो टपक रहा है पानी। शिकायत करने पर कोई अभी तक सुनवाई नहीं किया गया, ना तो चालू हुआ। योजना का ये विकास सही नहीं है। जब कुआं डूबे, मन सूख जाते हैं, तो फिर डेबरी तालाब देखना पड़ता है, समझे ना। बाकी यहाँ कोई ये गंगा योजना का कोई मतलब नहीं है। 4 दिन के लिए काम लगाने के लिए बाहर से आदमी लेके आते हैं, बोलते हैं सब काम में एकदम सप्लाई हो जाएगा। सोलर पंप भी है, आज भी है सोलर पंप, बाकी उसमें चार आदमी, चार घर का आदमी इंस्टॉल करते नहीं, उसमें कोई नहीं करता है। कम से कम 8 साल भय यही बने, और आज भर इसका पानी जो है तो हम नहीं देखे कि कैसा पानी होता है। इसमें ये गुण है। अब ये नहीं जाने कि अधिकारी की कमी है कि मतलब मिस्त्रियों का कमी है, किसका कमी है, कि इस कारण से ये जो है तो टंका का कहते हैं कि लीकेज है। तो भाई लीकेज है तो टंका को भाई बनवाएंगे तब ना पानी पाएंगे हम लोग।